Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum students. In today's lecture we will talk about percentage. In lecture में असां percentage यानी कि सैकड़ों जे बारे में पढ़ंदासीं कि फी सैकड़ों जो नाम असां सिंधीअ में त इन जे बारे में अॼु असां डिस्कस कंदासीं ऐं असां इहो बि सिखंदासीं त percentage कीअं लिखिजे ऐं फ्रैक्शन खे percentage में कीअं कन्वर्ट कजे ऐं percentage खे फ्रैक्शन में कीअं कन्वर्ट कजे. So today's lecture is going to be very informative. ऐं हिन लेक्चर मां परसेंटेज जे टॉपिक मां तमामु घणा जेके आहिनि सुवाल ईंदा आहिनि टेस्टुनि में. तक़रीबन 3 खां 4 क्वेश्चन्स परसेंटेज मां कंहिं न कंहिं हिसाब सां टेस्टुनि में ईंदा आहिनि. त हीअ तमामु इम्पॉर्टेंट लेक्चर आहे ऐं अॼोको लेक्चर इंट्रोडक्शन आहे, बेसिक ॻाल्हियूं आहिनि कुझु परसेंटेज जे बारे में उहे पढ़ंदासीं. नेक्स्ट लेक्चर में असां वरी परसेंटेज खे नेक्स्ट लेवल ते खणींदासीं. सो पार्ट 1 आहे, हुनखे डिस्कस कयूं था. पार्ट 2 बि ज़रूरु ॾिसंदा. So let's start our lecture. First of all, percentage आहे छा? Percentage छा खे चवंदा आहियूं? Percentage ॿिनि वर्ड्स खे मिलाइण सां लफ़्ज़ ठहियो आहे, पर एंड सेंट. पर जी माना आहे आउट ऑफ, सिंधी में असां हिनखे चवंदा आहियूं फी, ऐं सेंट मीन्स 100, 100. फी सैकड़ो, 100 मतिलबु सैकड़ो, तंहिंजे करे असां हिनखे फी सैकड़ो था चऊं, मतिलबु 100 ते हिकु. आउट ऑफ 100 मीन्स 1 आउट ऑफ 100, 100 मां हिकु. इनखे परसेंटेज चवंदा आहियूं. फॉर एग्ज़ाम्पल, जेकॾहिं असां चऊं था 1% इन जो मतिलबु आहे त 100 कंहिं बि शइ जा हिसा आहिनि, उन मां असां हिकिड़ो खयों आहे, इहो थियो 1%. इनखे असां डेसिमल फ्रैक्शन में लिखी सघूं था 0.01. त 1% खे डेसिमल में लिखंदासीं 0.01. इन तरीक़े सां 2% लिखंदासीं असां 0.02, या इनखे फ्रैक्शन में 2% लिखंदासीं 2%. This is 2%. 10% जो मतिलबु आहे 10 upon 100. 10 upon 100 is 10%. त 10 100 मां, तंहिंजे करे असां हिनखे 10% था चऊं. ऐं असां हिनखे फ्रैक्शन में लिखंदासीं 0.1. 0.1 जो मतिलबु आहे 10%. Express the shaded parts in percentage. हाणे हिन में असांखे जेको रंग सां भरियल हिसो आहे, शेडेड पार्ट आहे, हिनखे परसेंटेज में एक्सप्रेस करिणो आहे. त हाणे असां ॾिसूं था त टोटल 5 हिसा थियल आहिनि. उन्हनि 5 हिसनि मां हिकु हिसो शेड थियल आहे, यानी खयल आहे. त असांखे कंहिं बि तरीक़े सां जेको हिन में डिनोमिनेटर आहे उनखे 100 करिणो आहे, छाकाणि त परसेंटेज जो मतिलबु आहे 100 मां हिकु. त परसेंटेज में 100 त लाज़मी ईंदो आहे. त डिनोमिनेटर खे असां अगरि 100 करणु था चाहियूं त 5 खे कहिड़े अंग सां ज़रब कयूं जो 100 थी वञे? 20 सां असां हुनखे मल्टीप्लाई कंदासीं त उहो 100 थी वेंदो. जेतिरनि सां असां डिनोमिनेटर खे मल्टीप्लाई कयो आहे, ओतिरे ई सां ई असां न्यूमरेटर खे मल्टीप्लाई कंदासीं, यानी कि 20 सां. त इन जो जवाबु ईंदो 20 upon 100. त इहो थियो 20%. इन जो मतिलबु आहे त हिन सर्कल में 20% जेका उन का बि शइ आहे उहा खयल आहे. इन तरीक़े सां असां परसेंटेज खे लिखी सघूं था. या ॿियो तरीक़ो इहो आहे, मिसाल 3/8 आहे. हीअ का शिकिल आहे, का शइ आहे, उन जा 3 हिसा खयां विया आहिनि. 8 हिसा कया अथऊं, उन जा 3 हिसा खयां अथऊं. इनखे परसेंटेज में मटाइण लाइ असां 3 खे डिवाइड कंदासीं 8 सां ऐं पोइ मल्टीप्लाई कंदासीं 100 सां. जॾहिं असां 3 खे 8 सां मल्टीप्लाई कंदासीं त हिते असांखे पॉइंट ॾियणी पवंदी ऐं पोइ हिते 0. 3 8s are 24 ऐं हिते 6 बचंदा ऐं पॉइंट जे करे असां हिते वरी 0 ॾींदासीं. हाणे इहे इन तरीक़े सां वरी जेकॾहिं असां 60 ते 8 जी टेबल हणूं त केतिरा दफ़ा लॻंदी? 7 दफ़ा. इन तरीक़े सां अॻिते हलंदो. हाणे 0.37 खे असां 100 सां मल्टीप्लाई कयूं त इहो जवाबु ईंदो 37, यानी कि 37% आहे. ही इहा परसेंटेज असां फ्रैक्शन खे परसेंटेज में ईअं कन्वर्ट करे सघूं था. 75% आहे. इनखे अगरि असां फ्रैक्शन में मटायूं त कीअं मटाए सघूं था? 75% खे ही 75 आहे पर सेंट. 75% असां ईअं लिखंदासीं. 5% चवंदो त असां हीअं लिखंदासीं 5%. सेंट मतिलबु 100. हिन लीक खे असां पर पढ़ंदासीं 5%. तव्हांखे चए 7% लिखो, ही 7%. 20%, 25%, इहे सभु इन तरीक़े सां परसेंटेज लिखंदासीं. हाणे 75% खे असां फ्रैक्शन में कीअं चेंज कंदासीं? इहो थींदो पहिरियों
75 upon 100. 75 ऐं 100 ते उहा टेबल लॻायो जेका ॿिन्ही ते लॻे त जीअं सादो कयूं असां हिननि खे सिम्प्लीफाई करिणो आहे हिननि खे 25 जी टेबल लॻे थी 25 जी टेबल हिन ते 3 टाइम्स ऐं हिन ते 4 टाइम्स इन जो मतिलबु आहे 75% मतिलबु 4 मां 3 3 upon 4 सो 75% खे फ्रैक्शन में कीअं लिखी सघूं था 3 upon 4 25% खे असां फ्रैक्शन में कीअं लिखंदासीं 25% जो मतिलबु आहे 25% 25% हाणे का अहिड़ी टेबल आणूं जेका 25 ते बि लॻे 100 ते बि लॻे त जीअं सिम्प्लीफाई थी वञनि सादो कयो असां हिन खे त पोइ 25 जी टेबल डायरेक्ट लॻी सघेसि थी जेकॾहिं इहा तव्हांखे ॾुखियो लॻे 25 डायरेक्ट कीअं थी लॻे तव्हां हू आम तरीक़ो बि करे सघो था 5 जी टेबल लॻायो 5 दफ़ा लॻंदी हिन ते 5 जी टेबल अगरि असां लॻायूं त हीअ 2 दफ़ा 10 ते 20 साॻा वरी 5 जी टेबल लॻायूं त हिकु दफ़ो ऐं हिन ते 4 दफ़ा त जवाबु असां वटि ईंदो 1/4 त 25% खे फ्रैक्शन में कीअं लिखंदासीं 1/4 1 upon 4 सो नाउ 50% ऐं 90% खे कीअं लिखी सघूं था असां फ्रैक्शन में दिस इज़ योर टास्क डू दिस एंड राइट द आंसर्स इन कमेंट रियल लाइफ प्रॉब्लम्स परसेंटेज मां सिंपल कुछ प्रॉब्लम्स आहिनि जेकी बेसिक आहिनि उहे कीअं सॉल्व कजनि अली गॉट 25 मार्क्स आउट ऑफ 75 75 मां अलीअ 25 मार्कूं खयूं आहिनि हाणे जेतिरो टोटल हूंदा छाकाणि त परसेंटेज बि हिकु क़िस्म जो फ्रैक्शन आहे तंहिंजे करे जेतिरा टोटल मार्क्स हुया असां उहे हेठां लिखंदासीं ऐं खयल मार्क्स खे असां मथां लिखंदासीं 25 upon 75 यानी कि टोटल मार्क्स हुयूं 75 ऐं हुन मां 25 मार्क्स अलीअ खयूं ॿुधायो त परसेंटेज केतिरी थींदी त पोइ परसेंटेज मालूम करण जे लाइ असां मल्टीप्लाई कंदासीं 100 सां त 25 खे असां अगरि सादो कयूं त 25 जी टेबल ते हिकु दफ़ो ऐं हिन ते लॻंदी 3 दफ़ा डिवाइड कंदासीं 100 खे वरी डिवाइड कंदासीं 3 सां त इहा केतिरी परसेंटेज वञी बीहंदी 33.33 हाणे मतिलबु त केतिरा परसेंटेज हुन मार्क्स केतिरी परसेंट खयूं 33.33 मार्क परसेंटेज जेका आहे हुन जी आई सेकंड आहे आसमा हैज़ 20 बिस्किट्स शी गेव 4 बिस्किट्स टू हर ब्रदर व्हाट इज़ परसेंटेज ऑफ बिस्किट्स गिवन टू हर ब्रदर हाणे टोटल बिस्किट हुन वटि केतिरा हुया टोटल नंबर ऑफ बिस्किट्स 20 ऐं उन मां केतिरा बिस्किट हुन पंहिंजे भाउ खे ॾिना 4 त टोटल असां हेठां लिखंदासीं डिनोमिनेटर में ऐं जेतिरा खयासीं उहे मथां न्यूमरेटर में ऐं परसेंटेज आहे तंहिंजे करे मल्टीप्लाई 100 परसेंटेज में 100 सां ज़रूरु जेको आहे न 100 में असांजो कमु ज़रूरु पवंदो आहे हाणे 24 जी टेबल 20 ते 5 टाइम्स ऐं वरी 5 जी टेबल 100 ते 20 जेको आहे ही 2 टाइम्स हिन ते ऐं ही 20 टाइम्स मतिलबु 20% बिस्किट्स जेके आहिनि उहे मुंहिंजे भाउ खे मिलिया हाणे असांजो जवाबु 20% आयो There are 825 students studying in a school. हिकु स्कूल जे में 825 स्टूडेंट्स आहिनि 40% आर गर्ल्स हाणे असां हिते छा कंदासीं चए थो 40% गर्ल्स आहिनि त ॿुधाए थो गर्ल्स केतिरियूं आहिनि स्कूल में त 40 हाणे हिते परसेंटेज मिलियल आहे असांखे त हाणे 40% हीअं लिखंदा आहियूं ही 40% आहे 40% ऑफ 825 ऑफ मतिलबु मल्टीप्लिकेशन यानी कि ज़रब त 825 जो 40% केतिरो थींदो ऐं उहो जेतिरा जवाबु ईंदो त ओतिरियूं गर्ल्स आहिनि उहे 40% ऑफ 825 हिन खे अगरि असां सिम्प्लीफाई कयूं सादो कयूंसि त जवाबु छा ईंदो 5 जी टेबल असां हिन ते आणूं त 20 टाइम्स ऐं 5 जी टेबल हिन ते 8 टाइम्स 8 दफ़ा वरी 5 जी टेबल अञा हिन ते लॻे थी 5 जी टेबल हिन ते 4 दफ़ा यूज़ थींदी लॻंदी ऐं 825 ते 5 जी टेबल केतिरा दफ़ा लॻंदी हिकु दफ़ो 8 ते 3 बचना ॾींदासीं ॿिनि खे त थिया 32 6 दफ़ा हणंदासीं त 30 ऐं वरी 2 बचना ते जेको आहे 5 5 25 मतिलबु 165 ते तव्हां जवाबु आयो वरी 4 जी टेबल हिन ते हिकु दफ़ो ऐं हिन ते 8 ते 2 दफ़ा ऐं ॿिनि खे मल्टीप्लाई कयो 165 सां त जवाबु केतिरो ईंदो 330 त 330 जेके आहिनि स्टूडेंट्स उहे गर्ल्स आहिनि
480 students visited a book fair. Out of them 45% are boys. How many boys visited the book fair? हिन में चए थो त 480 टोटल शागिर्द हुया. हाणे 480 मां 45% बॉइज़ हुया. त हिते असां चवंदासीं त 480 जो 45% छा थींदो? हाणे ही 45% आहे 45%. 480 जो 45% असांखे मालूम करिणो आहे. हाणे हिते असांखे सिंपल आहे 0 हितां हिन जो विञाइणो आहे ऐं 0 हिन जो. 5 जी टेबल हिन ते 2 दफ़ा, हिन ते 9 दफ़ा. वरी 2 जी टेबल हिते लॻे थी 1 दफ़ो, त हिन ते 2 जी टेबल 24 टाइम्स. 24 ऐं 9 खे मल्टीप्लाई कयूं. जेकॾहिं तव्हां 24 ऐं 9 हिते मथे बचा आहिनि त 9 ऐं 24 खे जॾहिं असां मल्टीप्लाई कंदासीं जवाबु छा ईंदो? 216. त इन जो मतिलबु आहे त 216 शागिर्द जेके हुया उहे बॉइज़ हुया जिन विज़िट कयो था. त इहो असांजो आंसर आहे. 60% ऑफ हाउसिस इन द विलेज हैव कंप्यूटर्स. ऐं 60% घर आहिनि जिन में कंप्यूटर आहिनि. देयर आर 500 हाउसिस इन ऑल. ऐं टोटल घर केतिरा आहिनि? 500. हाउ मेनी हाउसिस हैव कंप्यूटर्स? ऐं 500 घरनि मां 60% कंप्यूटर घर अहिड़ा आहिनि जिन वटि कंप्यूटर आहिनि. त 500 जो 60% छा थींदो? ऐं 60 मथां ऐं 100 हेठां लिखियो आहे असां. 100 में 2 ज़ीरोज़ आहिनि. असां इहे 2 ज़ीरोज़ जेकॾहिं कटियूं था हिते सिंप्लीफाई करण जे लाइ त हिन जूं 2 ज़ीरो ख़तमु थी वेंदियूं. बाक़ी 5 खे 60 सां मल्टीप्लाई कंदासीं त जवाबु ईंदो 300. यानी कि 300 घरनि में कंप्यूटर्स आहिनि. सिंपल हुयो. There are 450 cars in the parking. 20% of these are white. What is number of white cars? Total cars जेके आहिनि उहे 440 आहिनि, 450 ऐं उन मां 20% कार्स जेके आहिनि उहे वाइट आहिनि. ॿुधायो त वाइट कार्स केतिरियूं आहिनि? त 450 जो 20% छा थींदो? त हिते 100 आहे. हिन 100 जी हिकिड़ी ॿुड़ी असां ख़तमु कंदासीं त हितां हीअ बि ख़तमु थी वेंदी. हिन ज़ीरो खे ख़तमु कयो त हीअ ज़ीरो बि ख़तमु थींदो. ऐं 45 खे 2 सां मल्टीप्लाई कंदासीं त हीअ जवाबु ईंदो 90. हिन मतिलबु आहे 90 कार्स जेके आहिनि उहे वाइट आहिनि. सिंपल आहिनि. थैंक्स फॉर वॉचिंग. सी यू इन द नेक्स्ट वीडियो लेक्चर जंहिंमें असां पार्ट 2 परसेंटेज जो पढ़ंदासीं. ऐं हिन खां कुझु वधीक जेके ॿिया प्रॉब्लम्स आहिनि जेके परसेंटेज सां रिलेटेड हूंदा आहिनि उन्हनि खे असां सम्झंदासीं. बी विथ अस. सब्सक्राइब आवर चैनल. थैंक यू वेरी मच.